नमस्कार और जय जोहार संगवारी मन। हम बहुत दिन बाद आज व्लॉग फिर से लेके आत हूँ मैं। और अभी हमन मन आए हन शूट में और रील शूट करे ला आए हन। आप मन देखत हो लोकेशन, और ये लोकेशन है बुदेली पुल के, और गिम्बल भी सेट हो गए अभी। और हमर जो आज के एक्टर है और मॉडल है, वो है छाया साहू, जो अभी पॉपुलर होत हे बहुत ज़्यादा। आप मन देखो रील ला। तो नमस्कार और जय जोहार संगवारी मन। हम बहुत दिन बाद आज व्लॉग फिर से लेके आत हूँ मैं। और अभी हमन मन आए हन शूट में और रील शूट करे ला आए हन। आप मन देखत हो लोकेशन, और ये लोकेशन है बुदेली पुल के, और गिम्बल भी सेट हो गए अभी। और हमर आज के मॉडल है मिष्टी साहू, मुस्कान साहू, आप मन देख सकत हो। अभी रील शूट करबो हमन मन ह, और दो से तीन रील बनाबो, और आप मन आईडी में जाके देख सकत हो। और अभी कंटिन्यू मोर व्लॉग ही, तो व्लॉग पूरा देखना, और अभी शूट हमन कैसे करबो, ओला भी देख लेना पूरा लास्ट तक। और लोकेशन बहुत अच्छा है, कांस के फूल है, आप मन ला दिखात हन मैं पहले। और अभी हमन मन हवन नदी के बीचों बीच, और ये देखो फूल, कांस के फूल बहुत अच्छा लगत है, एकदम प्यारा, और लोकेशन भी बहुत प्यारा है। और गिम्बल वगैरह भी सेट कर ले हम यहाँ, तो एकर बाद अपन शूट चालू करबो। तो शूट ला लास्ट तक देखो, बहुत मजा आने वाला है। और हो सके तो मैं लास्ट में रिजल्ट दिखाए के पूरा कोशिश करहूँ और लिंक दे दूहूँ, या तो मैं अपलोड कर दूहूँ यूट्यूब में, वहाँ से आप मन देख सकते हो। वीडियो कैसे लगी लास्ट में बताहू, ताकर कि मैं बीटीएस लेके आहूँ और कंटिन्यू अभी हमन शूट करे जाथन, वहाँ के वीडियो मैं बना के कोशिश करहूँ। और रील है, अभी अपन रील बना के बहुत ऑर्डर आए है, तो कंटिन्यू आप मन ला दिखात जाबो। ये देखो कांस के फूल अभी बहुत जगह देखे हो तो बहुत जगह खत्म हो गया, लेकिन यहाँ बहुत प्यारा लगत है। आप मन देखत हो इतना मस्त लोकेशन है, और पानी भी नहीं है नदी में, थोड़ा सूखा है, वो किनारे में पानी है और ये पास में भी पानी है। तो अपन मन कोशिश करबो अच्छा अच्छा शॉट लेके। सूरज भी ढलत है, अपन ला जल्दी शूट करे ला होही, काबर कि वो सूरज जैसे ढलही तो फिर अपन ला अच्छा से जो फुटेज चाहिए वो नहीं मिल पाही। ये पानी भी है बढ़िया नीचे, आप मन देख सकत हो। तो चलो फिर आगे बढ़थन, शूट करथन रील। अभी हमन दूसरा रील बना चुके हन और अभी तीसरा रील की तैयारी में हन। लोकेशन बढ़िया है, काबर कि और ढलने वाला है सूरज। तो चलो फिर लग जाथन काम में जल्दी। तो फाइनली संगवारी मन, हमर शूट ह खत्म हो गए और फोटो भी ले हन कुछ, काबर कि सूरज तो एकदम ढली गए है, देखत हो आप मन ह, और कुछ कुछ फोटो ले हन और हमर शूट यही खत्म हो गए। तो लास्ट तक जरूर देखो व्लॉग ला, और अच्छा लगी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, और कंटिन्यू मैं ह बीटीएस लेके आने वाला हूँ अभी, और ओरिजिनल क्लिप ला भी डालहूँ शॉर्ट में। तो सब्सक्राइब करके रखो मोर चैनल ला, और ऐसी सपोर्ट बना के रखो। तो बहुत बहुत धन्यवाद, और देखे बर लास्ट तक वीडियो ला। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। तो संगवारी मन, अभी मैं यहाँ बहुत टाइम से बैठे हूँ सिस्टम में, करीबन 1.5 घंटा से ज़्यादा हो गए, और अभी शॉप क्लोज कर ले हूँ, दुकान बंद कर डाले हूँ मैं। और अभी अपन सिस्टम में बैठे हन, तो अपन सिस्टम दिखात हूँ। ये सिस्टम है मोर, जो अभी लेटेस्ट खरीदे हूँ मैं ह। ये है लगभग 1.5 लाख रुपए के अभी खर्चा करके एला ले हूँ। तो चलो दिखाता हूँ मैं रील ला कैसे एडिट करत हूँ। और आप मन देखो, करीबन मैं अभी 1.5 घंटा से एडिट करे हूँ एला। बहुत टाइम लगथे थोड़ा से रील में। एक बार देख लो आप मन रिजल्ट। तो बहुत टाइम लगे हे, अभी तो मात्र क्लिप मन ला करे हूँ, अभी इफेक्ट वगैरह डालना बाकी है, कलर ग्रेड करना बाकी है। अब ये है मोर छोटे से दुकान जो आप मन देखत हो। तो चलो फिर आप मन कैसे लगही लास्ट में बताहू, काबर कि मैं एला अपलोड करहूँ अपन इंस्टाग्राम में, तो आप मन वहाँ से देख लूहू। बहुत बहुत धन्यवाद अभी तक वीडियो देखत हो ते।